दादा अचो त हलूं बनी ते हली कम कयूं। बाबा सॼो ॾींहुं हिते लही वियो बाबा, मूंखे लॻिया त ॻोठ मानी खां वञी छॾाईंदा न बाबा पुरुष कमदार कोड़ो पियो अचे। पुट हू शैतान आहे ऐं शैतानगिरी खां कोन मुड़ंदो। बाबा कमदार अगर शैतान आ त असांखे छा कंदो? बाबा अहिड़े शैतान जी मुंडी लथल चङी आ। बड़े अली शेर तुझे दिमाग में हवा भरल आ। महीनो थियो 20,000 न थई हाणे 40,000 वठो साईं 40। बाबा ये छा पिया ॿुधूं? छा कमदार सही पियो छवे? जेकॾहिं कमदार शैतानगिरी तो करे त हणऊंसि पादर। हल कमदार हल, ॾिठल आहे तूं असांखे, तूं जंहिं तुंहिंजे रेस जे कड़े ते न वेठा। अॼु त मां वञा थो, तव्हांखे ॾिसी रहंदुसि त कमदार कोड़ो छा आहे। बाबा जे अॼु छॾी हा त कमदार खे धक हणी पूरो कयूं सा। बाबा छॾी हा त कमदार खे इन ही ज़मीन में दफ़न कयूं हा। हाँ बाबा कमदार खे धक हणी हिन ई ज़मीन में दफ़न कयूं हा। पुट थधा थियो, अचो त हलूं घर।